जगदंबा याडी की जय। रामराव महाराज की जय। से भाई भ्यान राम राम, जय सेवालाल। हम छा जय गोर बंजारा टीव्ही वडीती आणि गोविंद पवार यूट्यूब चॅनल वडीती हम वाते कररे छा। आज हम छा चौडापूर तांडो, अफजलपूर तालुका, गुलबर्गा डिस्ट्रिक्ट, कर्नाटक राज्य माईती वाते कररे छा। हम छा आज चौडापूर तांडेम, ये तांडेर नायक कारभारी, डावसाण, नसाबी हिसाबी, नायक सरपंच अतरा मेळे मतरेती नेकीती अतरा शिस्त कार्यक्रम किदे। ए कार्यक्रमेन आमंत्रण दिने ते श्रीमती सावित्रीबाई आर जाधव, बंजारा भजन गायकी चिंचोळी, श्री श्री सन्मान्य श्री मोटो महान समाजेरो महान गायक गोविंद पवार ठाणगुंदी यादगिरीती दोई एक ज्ञानी मेळान ई भेळे ते तांडेवाळ नेव नेसाब आचे मेळे मतरेती कार्यक्रम चलाय। ये तांडे माई भजन अतरा सुंदर भक्ती मार्गेरो, समाज प्रबोधन, देवी देवता, एक शब्द भी भांडगाळी छेई, अतरा सुंदर कार्यक्रम ए तांडेरो आपण सुभाष यादव साहेब, मोहन राठोड नायक, ए तांडेर नायक कारभारी, डावसाण से भडताणी मेळे मतरेती अतरा शिस्त कार्यक्रम चलाय। म कळकळे विनंती से तांडेर वाहिनी, ये तांडेर काई केरो छू मा कतो, ये तांडेम एक पद्धत छ। मीठे दाड़ भजन बोलाणू, एक शब्द भी कोई गायकार भांडगाळी न करणू, अन तांडेवाळ कोई गद्दल करताणी कार्यक्रमेन हाळ न करणू, अन कोई भी गायकार महाराष्ट्रेती आव कानी, कर्नाटकेती आव कानी, उंदुर एक सिस्टम छ, उंदुर जो बाप दादा जो सिस्टम घाल मेले छ, रातेर 3:30-4 बजे बकरा बलिदान देताणी, ऊ बकरा परभाती दोई महान गायकारेन अन्न प्रसाद देताणी मेले, उंदुर एक पद्धत छ, जो हम ये तांडेन पहली बार आये ते, अतरा शिस्त कार्यक्रम चालू, अतेरो साउंड सिस्टम, अतेरो वातावरण, अतेर नायक कारभारी ताव, डावसाणेर जो हिसाब किताब घणो आचो, हमुन घणो पसंद आय। तम जो भी ई वीडियो देखरे छो, तमार तांडेम भी असो पद्धत, असो विचार, असो आचो भजन, असो शिस्तेरो कार्यक्रम तम भी चलाव। ये तांडेर नायकेर आपण सुभाष भियार जो पद्धत से तांडे माई अळवडसताणी सेवा भायारे सिद्धांत तमार तांडे माई अळवडसणू, तमारो जो कार्यक्रम यशस्वी करणू, जो भी भूल पडरे जो शुद्ध करणू ताणी सेवा भायारो नाम रोशन करताणी आज आपण मोहन नायक, आपण सुभाष यादव, ये जो कार्यक्रम आज सुभाष यादव साहेब केरो तो तीन दाड़ेती हमुन नींद छेई, तीन दाड़ेती खाणो छेई जू, ये जो कार्यक्रमेन एरपाड़ किदे, भगवान हम दोई गायकार श्रीमती सावित्रीबाईर टीम, गोविंद पवार साहेबेर टीम, हम दोई गायकार कळकळे विनंती कराचा, भगवान मोहन नायकेन, आज सुभाष साहेबेर जाधवेर परिवारेन, सारी तांडेर नायक परिवारेन भगवान 100 कोटी चिर शांती नेम्मदी दे, उंदुर बेटी बेटा आचो भविष्य दे, भगवान सेरो आचो करे कन मांगणी मांगाचा। सेवालाल महाराज की जय। जगदंबा याडी की जय। रामराव महाराज की जय। सेन जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। आपणा गोविंद महाराज भी काई छा, ये दी वाते करणो केताणी ना, ये कमिटीर कळकळे विनंती छ। तमार अनुसिके को अनुभव। हा, अनुभव। ये तांडेर। आज आगे। ये तांडेर माई भजन करेन मा पहला भी आयो तो एक बार, ये दूसरा बार छ। आज ये तांडे मा यूट्यूब पर भजन करेन ये तांडेन जारो छू कन केताणी केन म कती कोनी छोड़ो तो। म भजन कीदो जे वंदाड़ेती आज चौडापूर तांडे माई काई सेवा भाया मन बोलाय को। आज चौडापूर तांडेर माई म भजनेन जारो छू सावित्राबाई सातेर माई केताणी के म सोचो तो काई कछ नी, छोटी मुर्गी बड़ी सी दाल कजो, लोग बड़बड़ाईती करचन, काई करचन, काई काजच को। अतरा म काई तमाती ज्यादा होशियार छेई। पण म पहली बार वीडियो कीदो तो वसे प्रकार आता भजनेन आयो तो। आज ये तांडेर माई भजन चालो छू, म 30 वर्षेती भी लार भजन कीदो छू। पण असो भजन म कनाई कोनी बोलो, आज भजन बोलो छू ते अतरा दाड़े। आज सुट्टी विस्तून। आज मनस धापगोस। मनस धापगो। की मन आंगेरो गावण्या भी असो मळणो। हा। तांडेर लोक सांभळेवाळ भी असे मळणो। हा। दुसरे तांडेम जामाचा एकेमेकेन भांडेन लगाड दच, समाजेन काईच संस्कार देन हमेन टाइम मळेनी। आज ये तांडेर माई हम संस्कारेरी वाते करतू करतू रात कना निकळ गीच को। असो हमार वीडियो ही काई चालमेलोच कजोड भजन। आजू बाजू तांडेवाळ देखते जाणो। आणि ये तांडेम कु चलाये छू भजन। हा। आज मोहन नायक साहेब, आपण सुभाष जाधव साहेब, जे काई पद्धतीती भजन चलाये छ, जो से तांडार माई जर पद्धतीती भजन जर चलाय असे साणे मनक्यापणान तो तांडो सेवा भायारो स्वर्ग काशी वेजायत। आणि एखादी पिताड्या भेवडान लगाडताणीन भांडा भुंडीरो जर भजन लगाड्या तो असे भांडा भुंडीरे लार घंटी वाजरी छ, तांडो हाळ वेजाय। असोज भजन आचो अतेरो भजन सांभळो आणि येरनी से प्रत्येक तांडेम भजन कराते जाओ। आज ये तांडेरो अभिमान कूं छ, ये तांडेरो मान मर्यादो कूं छ, ये तांडेन बापू रामराव महाराजेर हातेर मूर्ती अत बेसमेली छ, जसो तांडेम कूं संस्कार छ, जो प्रत्येक तांडे माई करते जाणो करन म सेवा भायाती मागणी। जय सेवा। जय सेवा। जोरती वाते करता। महावीर जयंती, संत श्री सेवालाल महाराज आणि जगन्माता जगदंबा देवीर कृपा आशीर्वादेती चौडापूर तांडेर माई आजो प्रोग्राम, आजो भजन, कीर्तन, प्रवचन, मनोरंजन कार्यक्रम किदे हमारो कलाप्रेमी, हमारो गुरुवर्य श्री गोविंद महाराज आचे रीतीती ठाणगुंदी, आचे रीतीती सारी रात कांच भजन आचे रीतीती बोलोच केताणीन ओन हमारा समाज वडीती, हमार कमिटी वडीती कांच कोटि कोटि वंदन करताणी ओन काणिके बहुमान देरेचा, लेणु करन मार विनंती। और साथे साथ आज वो साथीदार कांच हमारा सावित्राबाई उभी कांच चिंचोळी उभी कांच और साथ वेताणीन आचो उभी कलाप्रेमी आचो भजन बोलीच केताणी ओन भी कांच हमार कमिटी वडीती, हमार नंगर वडीती, हमार वडीती ओन भी कोटि कोटि स्वागत करताणी आज हम दिने जकोण भेट, आज तम काई भी 1 रुपया दिने होते कांच 1 लाख समजताणी कच जे वडजाय मंगाळेरी माटी रे, काई लिजाय तांडेरी नेकी कच से क तमेन आज आचो लागो को, काई भला लागो को, काई भी करन तम फर वर्ष हम जे अतिथी हात किदो तो तम आताणी हाजर जाणो केताणीन ए कमिटी वाळकांच्या तमेन कळकळ विनंती करेचा। जय सेवालाल, जय सेवालाल।